सभिनी खां पहिरीं त मां मुबारकबाद थो ॾियणु चाहियां एकता जी सॼी टीम खे त अॼु हुननि 11 साल पूरा कया आहिनि। इहो मां सम्झां थो त हिकिड़ो बहितर ट्रांसफॉर्मेशन आहे त तव्हां अख़बार सां गॾोगॾु टीवीअ में आयो, टीवी खां पोइ अॻिते जेके नया मीडिया जा रस्ता ईंदा उन में तव्हां पाण अॻियां वधाईंदव। जेको डिजिटलाइजेशन पई थिए दुनिया जी, उन में ॾाढो मीडिया उन में हिकिड़ो इम्पोर्टेंट उनजो रोल आहे ऐं इन दौर में अख़बार खे ज़िंदा रखणु इहा हिकु वॾी महिनत ऐं मुशक़त वारो कमु आहे ऐं जेको अख़बार पाण खे ज़िंदा रखी सर्वाइव करे ऐं माण्हुनि में पंहिंजी जाइ ठाहे वञे, इन जो मतिलबु इहो आहे त उन्हनि जो कमु जेको आहे शायदि जेका ऑर्डिनरी लेवल हूंदी आहे उन किथे मथे जी ॻाल्हि आहे। पर जेतिरो कुझु मूं ॾिठो आहे त सिंधी मीडिया जेतिरो स्ट्रॉन्ग आहे हिन मुल्क में शायदि को ॿियो रीजनल मीडिया तो स्ट्रॉन्ग न आहे, चाहे वो असांजा अख़बार हुजनि या असांजा टीवी चैनल्स हुजनि। जंहिं शइ खे हुननि इशू बणायो आहे, रेज़ कयो आहे, हुननि पंहिंजी ॻाल्हि खे मञरायो आहे। ऐं मां जीअं पाकिस्तान ठहियो त कहिड़े तरीक़े सां सिंध जा जेके वसाइल हुया इस्तेमालु कया विया, अॼु बि थियनि पिया। असांखे शायदि उन ते बि एतिराज़ु घटि हुजे जेकॾहिं वसाइल सिंधी माण्हुनि खे मिलनि हुन खां पोइ बि इस्तेमालु करे त शायदि माण्हू हुनखे बर्दाश्त करे वेंदो आहे। पर ज़्यादती वाक़ई इहा हूंदी आहे त असांजा वसाइल ॿिया माण्हू इस्तेमालु कनि पर सिंध जा माण्हू जेके आहिनि उन्हनि खे हक़ न मिले, उनखे वसीला न मिलनि। अॼु असां वेठा आहियूं, मूंखे ख़बर न आहे तव्हांजे हिते जेके माण्हू मौजूदु आहिनि उन्हनि मां घणनि जे घर में गैस पई अचे। मुंहिंजे घर त कोन थी अचे, 2-3 महीना थी विया गैस कोन्हे घर में। हाणे सिंध गैस पैदा करे थी ऐं हालांकि CNG के चवंदा आहिनि गैस जी अयाशी आहे, पर बहरहाल असांखे जेकॾहिं CNG बि असांजी हले त बि असांजी गैस असांखे खोटल कोन थींदी गैस। पर हालत इहा आहे जो अॼु शायदि ई सिंध जे कंहिं ज़िले में कंहिं ॻोठ में का घिटी अहिड़ी हुजे जंहिं घिटीअ जे हर घर में गैस ईंदी हुजे। कुझु हूंदा लकी माण्हू जेके घिटीअ जे बिल्कुलु शुरूआत में वेठा हूंदा उन्हनि खे मिलंदी हूंदी, पर अदरवाइज़ जनरली माण्हू खे गैस कोन थी मिले। पाणी असां सां ज़्यादती थी थिए, असांजो जेको शेयर आहे उहो पाणी जो नथो असांखे मिले। ऐं हाणे वरी ॿिया बि कुझु नवां कैनाल्स ठहण जो प्लान आहे, असां कोशिशि कयूं पिया घणो, पर ज़ाहिर आहे जीअं पहिरीं थल कैनाल ठहियो, हाणे वरी हुनखे एक्सटेंशन पई कयो वञे, वरी नवां रस्ता पिया खोलिया वञनि। त जेको असां वटि पाणी जी खोट हींअर आहे, जेकॾहिं इहे सभु हिन जा प्रोजेक्ट पूरा थिया त सिंध में पाणी जी खोट अञा वधी वेंदी। मूंखे यादि आहे त इहो कोटली में जॾहिं वेंदा हुआसीं त हिते पाणी असांखे नज़र ईंदो हो सॼा। हाणे त अलाए कॾहिं कॾहिं को इतफ़ाक़ थिए थो त को पाणी नज़र थो अचे त पाणी ते सफ़ा रुॻो रणपट लॻो पियो आहे। इहे ज़्यादतियूं थियूं पियूं सिंध सां। मां सम्झां थो त सिंधी मीडिया हिननि इशूज़ खे खणे थो ऐं असांजे तरफ़ां बि शयूं रेज़ थियनि थियूं, पर जेका इंटेंशनली मुंहिंजो जेको हिकिड़ो पंहिंजो ख़्यालु आहे त इंटेंशनली हिते अहिड़ा इशूज़ पैदा न कया वञनि त जंहिंजे करे सिंध जा जेके असल इशूज़ आहिनि, जेके अवामी इशूज़ आहिनि, उन्हनि ते माण्हुनि जूं नज़रूं ऐं ध्यानु घटिजी वञे। ग़ैर ज़रूरी हिकिड़े मामलात हाणे जीअं अॼुकल्ह लोकल गवर्नमेंट हले पई, इशू ठीकु आहे, थी सघे थो कानून में ख़राबी हुजनि, उन ते मां को थो चवां त दुनिया जो सभिनी खां बहितर कानून में ख़राबी हूंदियूं, पर उनखे रेज़ करण जो तरीक़ा हूंदा आहिनि। के कानून में ख़राबी हुअण जो मतिलबु इहो न आहे त सिंधी कराची ते कब्ज़ो पिया कनि। मूं हर जाइ ते इहो सुवालु रेज़ कयो आहे ऐं मां सम्झां थो त असांजे मीडिया खे बि कंदा हूंदा, पर वधीक करणु घुरिजे। ख़ासि तौर हिते बैनर था हणनि त कराची की अस्पतालों पे गैर मकामियों का कब्ज़ा नामंजूर। जेके हिते बैनर था हणनि त शहरी सिंध पे देही सिंध का कब्ज़ा नामंजूर। जेके माण्हू हिते बैनर था हणनि त कराची पे कब्ज़ा नामंजूर। मां हिकिड़ो सुवालु पुछी थकिजी पियो आहियां, को माण्हू जवाबु कोन थो ॾे। जिन बैनर हयो कराची पे कब्ज़ा नामंजूर, ऐं पुछां थो त कब्ज़ो करण वारो केरु आहे? मूंखे ॿुधायो को इज़राइल मां आयो आहे, को इंडिया मां आयो आहे, को अमेरिका मां थो अचे, को सऊदी अरब मां थो अचे, कहिड़े मुल्क मां माण्हू अचनि था जेके कराची ते कब्ज़ो करणु चाहिनि था। पुछी थको आहियां त बाबा मक़ामी ग़ैर मक़ामी माण्हू कहिड़ा आहिनि जेके हिन हिते जे कराची जे इदारनि ते कब्ज़ो था करणु चाहिनि? छा मूंखे मक़ामी मञनि था को था मञनि? जंहिंजो ख़ानदान कराची में सदियुनि खां आबाद आहे, जॾहिं पाकिस्तान में कोन ठहियो।
पाकिस्तान वाले घणे सदियुनि खां पोइ ठहियो, असां त उन वक़्त खां कराची वेठा आहियूं, अलाए हाणे असां बि हिते धारिया थियूं अलाए छा थियूं। इहो सुवाल उन्हनि माण्हुनि खां ज़रूरु पुछणु घुरिजे त तव्हांजी मुराद छा आहे। सिंध वाहिद सूबो आहे जंहिंजी असेंबली में ॿियनि सूबनि मां माण्हू अचनि था, कराची में आबाद थियनि था, कारोबार कनि था, ॿारनि खे पढ़ाइनि था, ठीकु आहे, असांखे कोई एतराज़ कोन्हे। हितां इलेक्शन लड़नि था, इलेक्शनूं खटनि था, MLA थियनि था, MPs बणजनि था, सेनेटर्स थियनि था, उन खां पोइ वज़ीर बणजनि था। सिंध मां खटिजी हो वज़ीर थियनि था, पर उन्हनि जी शनाख़्ती कार्ड ते अॼु बि 2 एड्रेस आहिनि, हिकिड़ो हिन सूबे जो, हिकिड़ो ॿिए सूबे जो। एतराज़ कोन्हे असांखे, आइन में गुंजाइश तव्हां कयो भले, पर सुवाल इहो आहे त जेकॾहिं कंहिं ॿिए सूबे में को माण्हू अची हिते इलेक्शन खटी करे असेंबली में वेही सघे थो, वज़ीर थी सघे थो, पर लाड़काणे जो माण्हू, हैदराबाद जो माण्हू, मीरपुर जो माण्हू, सकरन जो माण्हू हुतां अची कराची में इलेक्शन में छो नथो थी सघे ऐं उन ते एतराज़ छो थो थिए। इहा हिकिड़ी बुनियादी शइ आहे। मां इहो वजह तव्हांखे ॿुधायां त इहो जेकॾहिं झेड़ो ख़तमु थो थी वञे त सिंध जा जेके इशूज़ आहिनि उहे बहितर तरीक़े सां रेज़ थींदा ऐं माण्हुनि उन में वज़न हूंदो। असां हिते जॾहिं का ॻाल्हि कयूं था त बाबा हीउ मसइलो आहे, माण्हुनि जो हिन ते ॻाल्हाइणु घुरिजे, त तव्हां ओचितो ॾिसंदो को न को अहिड़ो इशू अची वेंदो जंहिं त सॼी तवजो, सॼे जहान जी तवजो हिन ॻाल्हि ते हूंदी। मरीअ में 23 माण्हू मरी वञनि, उहो क़तल आहे, मुंहिंजे राय में क़तल थियो, जंहिं तरीक़े सां माण्हुनि खे हुते लावारिस छॾनि खे मारियो वियो आहे। पर सिंध में को कुतो कंहिंखे चक थो हणे हिकिड़ो त पूरो हफ़्तो हिकिड़ी कंप्लेन थी रहे TV चैनल्स ते। ग़लति न थियणु खपे, असांजो क़सूर आहे, पर घटि में घटि 23 माण्हू जिते मरनि था ऐं किथे हिकिड़ो कुतो कंहिंखे चक थो हणे त घटि में घटि उन में त बैलेंस कयो न। जेतिरी कवरेज हिकिड़े कुते जे इशू खे मिले थी, ओतिरी कवरेज 23 माण्हू जे मरण ते त मिलणु घुरिजे न कंहिंखे। इहे बेशुमार मसइला जेकर तव्हां गौर कंदव त तव्हांखे महसूसु थींदो त हिते हिकिड़ी अजीब माण्हुनि जी अप्रोच आहे, चाहे उहे इस्लामाबाद में वेठल हुजनि या कराची में उहे माण्हू जंहिंजी अप्रोच उहा साॻी आहे जेके इस्लामाबाद वेठल माण्हू जी आहे। उहे कोशिशि कनि था त सिंध में को चङाई वारो कमु दुनिया में साम्हूं अचे न। जेकॾहिं हिकिड़े ॾींहुं का अहिड़ी ख़बर हलंदी त गंबट जे अस्पताल में अॼु 550 माण्हुनि जो लीवर ट्रांसप्लांट थियो आहे, जेको वर्ल्ड रिकॉर्ड आहे। दुनिया सही में कंहिं सरकारी अस्पताल में, हिकिड़ी सरकारी अस्पताल में 550 लीवर ट्रांसप्लांट जेके से फ्री ऑफ कॉस्ट कोन थिया। हिकिड़ो ॾींहुं 2 ॾींहं ख़बर हलंदी, ॿिए ॾींहुं वरी का ख़बर ईंदी त थर में अॼु 5 ॿार मरी विया। उहा सॼी जेका हिकिड़ी वॾी काविश हुई, जेको सिंध जो हिकिड़ो एज़ाज़ आहे, उहो ख़तमु थी वेंदो ऐं 5 ॿारनि जे मरण जी ख़बर अची वेंदी। न मरणु घुरिजे, हिकिड़ो ॿार न मरणु घुरिजे। पर कॾहिं कंहिं कोशिशि कई त लाहौर जेके अस्पताल में, पिशावर जेके अस्पताल में, इस्लामाबाद जेके अस्पताल में चेक कनि, हुते ॿार मरंदा या कोन था मरनि। बदकिस्मती ॻाल्हि आहे, हर जाइ ते इहो थिए थो, पर सॼे मुल्क जे अस्पतालुनि में कुझु थिए का ॻाल्हि कोन्हे। थर में हिकिड़ो काउंट डाउन लॻो पियो आहे, अॼु 2 मरी विया, अॼु 5 मरी विया, अॼु 7 मरी विया, हिन महीने में 50 मरी विया, हुन महीने में 100 मरी विया। इहो कोशिशि थी कई वञे त चहिरो अहिड़ो ॾेखारीनि सॼी सिंध जो माण्हू खे, जो माण्हू चवनि त इन खां त बर्बाद इलाइक़ो बि दुनिया में आहे कोन्हे। इहा हिकिड़ी ग़लति शइ आहे जंहिंमें शायदि असांजा किथे किथे दोस्त अनइंटेंशनली हिन शइ खे महसूसु कोन था कनि त हिकिड़ो एजेंडा छा आहे, मक़सदु छा आहे ऐं उनजो हिसो बणिजी था वञूं किथे न किथे असांजे पंहिंजा अख़बार वारा। मूंखे नालो कोन थो खणा, पर इहो जेको थर में ॿारनि जे मरण जी काउंट डाउन शुरू थी न, बदकिस्मती सां उहो बि असां जेके लोकल अख़बार शुरू कई त सिंध जे अख़बार ऐं उनखे उहो पिक कयो। त इहो हिकिड़ो इशू आहे जेके असां इशू ठाहे करे सिंध खे ख़राबु करे सघूं था। इशूज़ आहिनि, उन्हनि खे रेज़ करणु घुरिजे ऐं हुकूमत खे प्रेशराइज़ करणु घुरिजे त इशू कंहिं तरीक़े सां सॉर्ट आउट थी वञे, सॉल्व कया वञे। सईद गनी नथो वणे त सईद गनी जे ख़िलाफ़ु अहिड़ा कम था कया वञनि जंहिंखां अल्टीमेटली नुक़सानु असांजे सूबे खे थो थिए। तव्हां सईद गनी खे नुक़सानु पहुचाइण जी कोशिशि कयो, पर इहो डेलिकेट लाइन हूंदी आहे त माण्हू महसूसु करे त कंहिं हद ताईं सईद गनी जे ख़िलाफ़ु वञा जिते उनखे नुक़सानु थिए, जे इन खां अॻियां वधंदो त शायदि असांजे सूबे खे नुक़सानु थींदो। इहो थोरो महसूसु करण जी ज़रूरत आहे। साईं तव्हांखे वरी मुबारक हुजे। न चाहींदे कुझु ॻाल्हायो आहियां, पर मां सम्झां थो त इहा जाइ अहिड़ी हुई जिते सुठा लिखियलु पढ़ियलु ऐं अहिड़ा माण्हू वेठा आहिनि जेके शायदि सिंध जे इशूज़ खे, सिंध जे मसइलनि खे, सिंध जे ख़िलाफ़ु जेके थींदड़ साज़िशूं आहिनि उन्हनि खे, उन जे हवाले सां माण्हुनि खे आगाह करे सघनि। वॾी महिरबानी, थैंक यू।